हरे आजन बाजा बाजवाव पवन सिंह के बेटा भइल बा। जी हाँ, आप सबके जय श्री राम बा। और काल पवन भैया एक स्टेज शो के लिए जहां सोहर बजावल भी रहे। बाकी वो बेटा महानलायक है, वो बेटा के ज्यादा चर्चा करके कोनो फायदा नहीं है। आज खुशी के बात ई बा कि पवन सिंह के गाना मारब गोली की लहंगा लहक जाई एक नंबर पर ट्रेंड कर रहा बा। जब हम वीडियो बनावतनी पूरा इंडिया में, आप लोग ऐसे ही अपना पावर स्टार के सपोर्ट करते रह जा, थोड़ा बड़को बिहरिया के सपोर्ट कर दी जा। हमारा चैनल के सब्सक्राइब करके अगर आप वीडियो के फेसबुक पेज पर देखत नहीं तो पीयूष पेज के फॉलो कर ले। जी हाँ, सूर के सम्राट सरस्वती पुत्र पवन सिंह और वीडियो में आपके डांस क्वीन यानी इंडिया में सबसे सुपर डांस करे वाला सपना चौधरी और पवन सिंह के साथ फीमेल आवाज शिल्पी राज जो आवाज के कोनो जोड़े नहीं थे। जब ये तीनों कॉम्बिनेशन मिली तो गाना एक नंबर में का पूरा वर्ल्ड में ट्रेंड करी। जी हाँ, ये कोनो बड़ बात नहीं है। बाकी वीडियो के क्वालिटी भी बहुत जबरदस्त बाटे। नोक झोंक वाला गाना बा। पवन सिंह के उ लाइन केहू भुला नहीं के सकत, सबके कान में घुस गई हुई कि ये स्माइल देख के पवन सिंह के स्टाइल देख तब बिना एटीएम के भी माल फेंके लगवे। ई का कहल चाहता लेखक आप लोग समझ गए बनी जा। बाकी सपना चौधरी के कि नाचब ऐसन की चौकी टूट जाई, यानी पूरा नोक झोंक देखावल गई बा। पवन सिंह के फुल एटीट्यूड में देखावल गई बा। और जब जब वो कहत रहन कि मारब गोली तो लहंगा लहक जाई, एकदम एनर्जी आ जाता। ई लाइन सुन के आप लोग के गाना कैसा लागल बा हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताइब जा। एक गाना के कोनो जोड़े नहीं खे, हमरा तो इतना जबरदस्त लागल बा। बाकी हम वीडियो लेट से लई नहीं, एकरा पीछे के कारण रहे कि आज दिन भर हम काम में व्यस्त रही। अभी भी हम हाथ मुंह नहीं धोले, थोड़ा सा मौका मिलला और आप लोग खातिर वीडियो बना देनी है कि आप लोग इंतजार करते हो जा कि बड़का बिहरिया के वीडियो आखिर काहे न आई। बाकी अब आप लोग से बता दी कि काल के एक वीडियो में हम बतैले रही कि 5 के नाचे यह पवन सिंह के गाना 14 दिन पहले आई रहे, जो जब से आइल बा एक नंबर पर चिपक गिल बा। एकरा बीच में ना जाने कितना बड़ा बड़ा गाना आई, लेकिन कोनो गाना का औकात ना भइल कि 5 के नाचे यह गाना के हिला सके। आप लोग से कहले रही कि लहंगा लहक जाई जब गाना आई तब पवन सिंह के दोनों जगह हो जाई, यानी 1 नंबर और 2 नंबर। 1 नंबर पर पूरा इंडिया में ट्रेंड कर रहा बा लहंगा लहक जाई और 1 नंबर म्यूजिक सेक्शन में ट्रेंड कर रहा बा 5 के नाचे ही है। यानी अब एहिजा से ही म्यूजिक सेक्शन में 1 नंबर पर जाई और 5 के नाचे ही 2 नंबर पर आई। एकदम सही साबित हो रहा बा। और काहे ना होई, जब इतना सुपर डुपर हिट कॉम्बिनेशन एक साथ एक वीडियो में दिखाई दी है तो काहे ना ही ब्लॉकबस्टर सॉन्ग हुई। बाकी पवन सिंह के तो कोनो जोड़े नहीं खे। सरस्वती पुत्र कहालन सुर के मामले में और एटीट्यूड के मामले में तो उनका से बेहतरीन केहू के एटीट्यूड होइए नहीं के सकत। जी हाँ, जब वो पिस्टल तान के कहत रहन कि मारब गोली कि लहंगा लहक जाई, आप खुद बताई कि आपके पूरा एनर्जी आ जाता कि ना वो लाइन सुन के। बाकी आप लोग जाके गाना के खूब सपोर्ट करी जा, खूब प्यार करी जा। हमू जात नहीं, अब मौका मिलल बा, बीच बीच में समय निकाल के 8-10 बार सुन ले बनी, लेकिन अब लगातार एक गाना के सुनम और इंजॉय करम। आप लोग भी इंजॉय करी जा। एक बार फिर आग्रह बा कि हमारा चैनल के सब्सक्राइब कर ले हम। जी हाँ, हमारा वीडियो के तो देखी ना आप लोग, लेकिन चैनल के सब्सक्राइब ना करी ना तो हम आपसे आग्रह करतनी कि हमरों के सपोर्ट करी जा और एक बड़का बिहरिया के थोड़ा बड़ा बनाई जा।